तमाम लोग रील्स बना रहल बा और गाना ट्रेंडिंग में चल रहल बा। तो गाना कौन रहे, उ गाना रुआ गा के बताई, जे भी सुनता देखता। हाँ बताई। सबसे पहले हमने के गुंजन म्यूजिक से जब जुड़नी सा हाँ तना बड़ा निर्गुण पूर्वी के हमने के उत्थान करनी सा, हम डॉक्टर साहब मिल के अच्छा कि साफ सुथरा हमने के गावे के बा अच्छा आ साफ सुथरा मार्केट में देवे के बा जो उनकी समाज पर प्रभाव पड़े। अच्छा आई अभी तक वही रास्ता पर एक ही गो रास्ता पर बानी सन, साफ सुथरा चीज दे के हमनी के गीत संगीत घर में बेटी बहन आंगन में भी बैठ के लोग सुनेला। सबसे पहले गीत हमार बाजल एगो निर्गुण, और ओकरा बाद छठ गीत बाजल, और ओकरा बाद विवाह गीत बाजल, बहुत बहुत गीत मने बाजल बा। हालांकि ए बड़ा ट्रेंडिंग में बा विवाह गीत। कहीं ना कहीं रुआ के डॉक्टर साहब के भी फुल सपोर्ट मिलेला, बहुत बहुत सपोर्ट बा, सपोर्ट मिलेला। एगो हौसला और बनल रहेला कि केहू ना केहू पीछे बा हमरा। जी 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 जी। चली तब गाना होके, गाना से शुरुआती हो जी। अब जो ट्रेंडिंग में बात तो उन्हें क्या जी। सुनाओ। हाँ ओकरा के सुनाए। अरे हमारो सिया जानकी हो बेटी, आँखी के हो पुतरिया, हमारो सिया जानकी हो बेटी, आँखी के हो पुतरिया, बिनावा हो रेलू हो बेटी, भूखिया हो पियसिया, रोतिया हो रेलू हो बेटी, बाबा आखी हो निदिया, रोतिया हो रेलू हो बेटी, बाबा